आप जम्मो झन ला मोर डहर ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप मन देखत हव टुडे न्यूज 9। आज हमर भारत देश में कोरोना आपदा चलत हे, जेकर लॉकडाउन 4 के घोषणा करे गे हे, जे 31 मई तक ओला लागू करे गे हे। और आज हमर मजदूर मन ला के पैर में जूता के रहम काबर दिखा दे हे। आज जतना भी मजदूर ह पैदल चल के आथे, कई सौ किलोमीटर के यात्रा करके आथे, जे ह भूखे प्यासे नंगे खुले पैर ओमन ह कई सौ किलोमीटर के यात्रा करके आथे। ये मजदूर मन ह कहाँ से आथे अउ काबर आथे? एकर कारण है कि अभी कोरोना आपदा के कारण वो मन ला काम के लाला पड़त हे, रहे और खाए के लाला पड़त हे। कई मजदूर ऐसे हैं जो छत्तीसगढ़ से बाहर जाथे, दिल्ली, मुंबई, महाराष्ट्र, वहाँ जाकर के अपन रोजी रोटी, अपन पेट कमाथे, काम करथे, अपन पूरा परिवार के साथ वहाँ रहिथे। लेकिन कोरोना आपदा के कारण, लॉकडाउन के कारण जितना भी ठेके है, जितना भी दुकान है, जितना भी कॉम्प्लेक्स है, जितना भी दुकान है और फैक्ट्री जेमा वहाँ काम करथे, वो सब लॉकडाउन के कारण सब बंद पाए गए हैं, जेकर कारण काम के लाले पड़त हे। लेकिन कहीं ना कहीं मजदूर मन ला ये सुविधा नहीं मिल पाथे, आए जाए के सुविधा नहीं मिल पाथे, अपन जो घर लौट के सुविधा नहीं मिल पाथे। लेकिन कहीं ना कहीं सरकार हा ओकर सुविधा उपलब्ध कराए गए, जेमा काफी मजदूर ला घर छोड़े गए हे। लेकिन कई मजदूर ऐसे हे जे हा वो सुविधा के लाभ नहीं उठा पाए हे। आप मन ला बताना चाहता हूँ कि हमर दैनिक जीवन में मजदूर के कितना महत्वपूर्ण भूमिका निभाथे। आज हमर छत्तीसगढ़ में गांव से लेकर के, शहर से लेकर के पूरा भारत देश में मजदूर के बहुत सारा उपयोग हवे। गांव में कुछ काम होथे त मजदूर चाहिए, दुकान में मजदूर चाहिए, फैक्ट्री में मजदूर चाहिए, ईटा भट्टी में मजदूर चाहिए। एकर साथ साथ जितना भी शहर में ऐसे काम होथे, कंपनी मन में मजदूर के जरूरत होथे। लेकिन आज हमला मजदूर भाई मन के जो कोरोना पॉजिटिव पाए गए हे, ये बहुत बड़ी समस्या के बात है। जितना भी मजदूर है, चाहे दिल्ली मुंबई से हॉटस्पॉट एरिया जैसे के होके आथे, ओमन ला कोरोना पॉजिटिव पाए जाथे। वो पहले से ही ओला क्वारंटाइन रखे गए है, क्वारंटाइन रखे के कारण ओला पॉजिटिव पाए गए है। कहीं ना कहीं मजदूर भाई मन ला मजबूरी के फायदा उठाए पड़त है। हॉटस्पॉट एरिया जैसे आए करके मजबूरन ओमन ला हॉटस्पॉट एरिया जैसे गुजर के अपन घर जाना पड़त है। जैसे कि मुंबई, दिल्ली, महाराष्ट्र में काफी संख्या में कोरोना पॉजिटिव पाए गए हैं। वो मजदूर भाई मन हा अपन, जैसे कि लॉकडाउन चलत हे, तो लॉकडाउन के कारण रहना खाना तो सुविधा उपलब्ध नहीं होथे, एकर कारण अपन घर जाना ओमन ला उचित लगत हे। लेकिन जहाँ जहाँ जोन, हॉटस्पॉट जोन है, ओकर होते हुए चल के पैदल आए पड़त हे, जेकर कारण ओला कोरोना पॉजिटिव होवत हे। कहीं ना कहीं सरकार ला ओमन ला सुविधा उपलब्ध कराना चाहिए, ओकर रहे खाए के व्यवस्था कराना चाहिए। जेमन ला सुविधा नहीं मिल पाए, ओमन ला सुविधा दिलाना चाहिए। आज लॉकडाउन 4 के जारी है, जेकर चलते हुए हमर मजदूर किसान भाई मन ला अउ अर्थव्यवस्था के कारण सवाल पैदा होत हे। ओमन ला काम के लिए लाले पड़त हे, ओकर साथ साथ दैनिक जीवन में ओकर रहे खाए के भी समस्या पैदा होत हे। आज जो बेबस लाचार मजदूर भाई मन हे, किसान भाई मन हे, जेला कोरोना पॉजिटिव हवय, एकर देखते हुए आज छत्तीसगढ़ के जनता मन हा डरे सहमे हुए हे। जे हालत मजदूर भाई मन के होत हे, वो हालत कभी हमर मन के ना हो। एकर कारण छत्तीसगढ़ के राज्य के आम जनता मन ला, वो बाकी सभी जनता मन ला डर पैदा हो गए हे। कहीं कहीं मन में, ओकर मन में ये सवाल उठत हे कि हमन भी काम करे बर कहीं जाथन, कंपनी जाथन, कुछ दफ्तर जाथन या फिर कोई जगह अपन मजदूरी करे जाथन, तो कहीं ना कहीं हमला कोरोना पॉजिटिव ना हो करके आज सबके मन में डर पैदा हो गए हे। तो सब मन ला आज टुडे न्यूज 9 के माध्यम से यही बताना चाहथन कि अपन घर में रह करके मास्क के उपयोग करो और जहाँ भी काम करे जाते हो तो मास्क के लगा कर ही जाओ, सैनिटाइजर के उपयोग करो, सोशल डिस्टेंसिंग के नियम के पालन करो। साथ ही साथ हमर टुडे न्यूज 9 के चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो तो सब्सक्राइब करो और साथ में ही लेटेस्ट अपडेट पाए बर बेल आइकन दबाना मत भूलो। मैं कुलदीप सिंह बंजारे, आप सब ला जय जोहार, जय छत्तीसगढ़।